नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्व कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्यंक वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं, उदाय् झीपिं, तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढी जानेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें न्यंमि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः खः उदाय् सः, उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सःया थौं झीसं 137न्हय्‌गु ज्याझ्वः छिकपिनि न्ह्यःने ज्वना वयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय् व्यक्तित्वपिं नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिनिगु नुगः खँ तसें छिकपिनि न्ह्यःने थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। अवश्य नं थ्व इलय् खँ ल्हायेमाःसा मोहनी नखः झीगु न्ह्यःने वःगु दु। वंगु आइतबाः झीसं न्वालस्वां पीगु ज्या क्वचाये धुंकूगु थुगु अवस्थाय् मोहनी नखः झीगु न्ह्यःने वयाच्वंगु दु। अवश्य नं छिकपिनिगु थुगु मोहनी नखः झःझः धायेमा, छिकपिनिगु थुगु मोहनी नखः बांलाक हने फयेमा धयागु कामना उदाय् सःपाखें, उदाय् समाजपाखें जिं यानाच्वनागु जुल। अवश्य नं मोहनी नखःयात भचा पहः मवय्‌क मोहनी नखः हनेत नं जिं छिकपिन्त इनाप यानाच्वनागु जुल। मोहनी नखः धाःसा त दाजु, किजा, तता, केहेँपिं फुक्क छथाय् च्वनाः छेँजःपिं च्वनाः न्ह्यइपुसे च्वंक हनीगु थुगु नखः छिकपिन्सं नं हनेगु तयारी यानाच्वंगु थुगु इलय् उदाय् सः नं न्यनाच्वनादीगु दु धयागु आशा भलसा जिं कयाच्वनागु जुल। झासँ ज्या जुनिमि न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले लोकंह्वाःगु म्ये। अले थ्व म्ये जिं थौंगु छिकपिन्सं उदाय् सः जिमित न्यनाच्वनादीगु दु। सकल न्यंमि भाजु मय्‌जुपिन्त मोहनी नखःया लसताय् हानं छकः छिकपिनिगु मोहनी नखः यक्व यक्व भिन्तुना देछासें छिकपिनिगु मोहनी नखः झःझः धायेमा, छिकपिनिगु मोहनी नखः न्ह्यइपुसे च्वंक हने फयेमा धयागु कामना ज्याझ्वः उदाय् सः मार्फत यानाच्वनागु जुल। थुगु म्ये यःम्ह जिमि बाः गुबलय् वइ, हुंगु लँचा गुबलय् हइ, मोहनीयात जिमि बाःनं न्हूगु लँचा हइगु मखु ला? यःम्ह जिमि बाः गुबलय् वइ, न्हूगु लँचा गुबलय् हइ, मोहनीयात जिमि बाःनं न्हूगु लँचा हइगु मखु ला? थ्व न्हिपा स्वंगू लघुवाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस नापं हनाबना तयाच्वना। जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः जुल। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupatyaka.com.np यानाः हलिंयंक, रेडियो उपत्यका वेबपेज च्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुकपाखें झीत प्रत्यक्ष रूपय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः धाःसा आः धाःसा ज्याझ्वलय् झी न्हापांगु ब्वय्‌पाखे वने त्यनागु जुल। अवश्य नं थौंनिसें छगू न्ह्यइपु स्वंगू खँ, अले छगू उदाय् सः ज्याझ्वलय् छगू ह्यूपाः नं जिं हयागु जुल। ह्यूपाः छु धाःसा नि ज्याझ्वः उदाय् सःलय् न्ह्याबलें म्हसीका, समाचार लिसें खँल्हाबल्हा, अले ज्याझ्वः न्ह्याकेगु ज्या जिं यानाच्वनागु जुल। तर थौंनिसें जिं थुगु ज्याझ्वःयात आः भतिचा बिस्कं कथं न्ह्याकेगु, अले भतिचा चाहिँ सवाः हीकेगु आजु ज्वनाः झीसं थुगु ज्याझ्वलय् रुचि बनेत नं दुथ्याकाः वय्‌कःपाखें नं थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु झीसं कुतः यानाच्वनागु जुल। थुगु उदाय् सः ज्याझ्वः नं न्ह्याबलें बिगेन तुलाधर जक न्ह्याकाच्वनेमाः धइगु मदु। थ्व ज्याझ्वः सकल उदाय्‌तय्‌गु ज्याझ्वः जूगुलिं फुक्कसियां थुइत हस्तान्तरण याना वनेमाः धइगु आजु नं कयाच्वनागु जुल। थ्व ल्याखं नं झीसं आः मेमेपिं ज्याझ्वः न्ह्याकाम्हपिं नं थुके दुथ्याकाः वय्‌कःपिन्सं नं थुगु ज्याझ्वः न्ह्याके फयेमा धइगु आजु झीसं कयाच्वनागु जुल। अय्‌जूगुलिं आः झीसं थौंया ज्याझ्वलय् नं रुचि बनेत नं दुथ्याकागु जिं सुचं छिकपिन्त इनाच्वनागु जुल। थ्व सुचं नापनापं हे झीसं उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। न्हापांगु ब्व धाःसा ला झीसं उदाय् म्हसीका तया वयाच्वनागु जुल। उदाय् म्हसीका धाःसा नं उदाय्‌तय्‌गु बाहुल्यता दुगु, उदाय्‌त च्वना वयाच्वंगु विभिन्न कथंया बाः बहिया म्हसीका बीत्यनागु जुल। उदाय्‌त च्वनाच्वंगु, अले उदाय्‌त संलग्न जुयाः नेपाःया विभिन्न बाः बहिया म्हसीका छिकपिन्त बीत्यनागु जुल। तर थौंया म्हसीका जिं बीगु पलेसा रुचि बनेयापाखें वय्‌कलं बीत्यंगु जुल। झासँ रुचि बनेयापाखें वय्‌कलं न्हापांगु कथं थ्वःगु उदाय् सःलय् वय्‌कलं उदाय्‌त संलग्न जूगु बाः बहिया म्हसीका इमिसं वय्‌कःया सःपाखें न्यने फइ। झासँ रुचि बनेयापाखें थौंया म्हसीका न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। नेपाःया म्हसीकाया रूपय् दया वयाच्वंगु बाः बहिलय् थौंकन्हय् नेवाःत सिबें गैर नेवाःतय्‌गु बाहुल्यता अप्वयाः बाः बहिया महत्व हे म्हो जुया वयाच्वंगु दु। उदाय्‌तय्‌गु बाः बहि अप्वः मदुसां नं गन गन धाःसा उदाय्‌तय्‌गु बसोबास बाः बहिलय् मदुगु मखु। बाः बहिया संरचना स्वल धाःसा थ्व नेपाःया वास्तुकला तसकं हे भय् बियाच्वंगु अवस्थाय् दु। दगुबाः, यतखाबाः उदाय्‌तय्‌गु बसोबासया बाहुल्यता दुगु बाः खः। तर थौंकन्हय् यतखाबालय् उदाय्‌तय्‌गु बाहुल्यता म्हो जुया वयाच्वंगु दु। बाः बहि धइगु हे बुद्ध शिक्षा आर्जन यायेगु थाय्‌या कथं कया वयाच्वंगु खः। तर थौंया अवस्थाय् थुकथं मजुया वने धुंकूगु दु। उदाय्‌त बुद्ध मार्गी जूगुलिं यानाः बाः बहिलय् वनाः बुद्ध पुजा याःलिसें धार्मिक बौद्ध ज्याझ्वलय् ब्वति कयाः बौद्ध धर्मयात जीवन्तता बीगुलिइ तिबः बिया वयाच्वंगु दु। बाः बहिया संरचना स्वया वन धाःसा बहालिइ दुने वने वये मू लुखाय् चुलिंचुं क्वाःपाः द्यः अप्वः थासय् दया वयाच्वंगु दु। थ्व छगू नं बाः बहिया विशेषता खः। थुकथं हे बाः बहिया क्वाःपाः द्यवं झीत मैत्रीपूर्वक लसकुस याना वयाच्वंगु थें नं आभास जुयाच्वंगु दु। बाः विशेष यानाः अपवाद बाहेक प्यकुं लाक्क दय्‌कातःगु खने दयाच्वंगु दु। थुकथं हे बहालय् विशेष यानाः चिबाद्यः पलिस्था यानातःगु दया वयाच्वंगु दुसा थ्व बाहेक थीथी बौद्ध द्यःपिं नं पलिस्था यानातःगु दु। असं व भोटाहिटीया दथुइ लाःगु उदाय्‌तय्‌गु बाहुल्यता दुगु बाः दगुबाः छगुलिं हे ल्वहंतं सियातःगु दुसा खुगः चिबाः नं पलिस्था यानातःगु दु। थुकथं हे क्वाःपाः द्यःया फलय् निम्ह सिंह नं थस्वाकातःगु दुसा क्वाःपाः द्यःया रूपय् तथागत बुद्ध विराजमान जुयाच्वंगु दु। थुगु बाहायात तःछेँ बाहाया कचाया रूपय् नं कया वयाच्वंगु दु। येँ दें दुने व स्वनिगलय् आपालं बाहा बहि दया वयाच्वंगु दु। गुंगू बाहा बहि त्वाःया नामं स्थापना यानातःगु दुसा गुंगू धर्मया नामं पलिस्था यानातःगु दु। तर उदाय्‌तय्‌सं बाहा बहिया विशेषताया बारे बांलाक अध्ययन अनुसन्धान याःगु ज्या पलाः न्ह्याकाच्वंगु मदु। बहालय् थः च्वना वयाच्वंसां नं महत्व जाःगु बहायात बांलाक च्यूताः तयेगु ज्या जुयाच्वंगु मदुनि बौद्ध धर्मया दर्शन बांलाक सियाच्वंगु अवस्था नं उस्त मदु। न्हापा गुलिखय् विहारय् बुद्ध बिज्यानाः आराम यायेगु थाय्‌कथं कया वयाच्वंगु दु। थुकथं हे विहार बहा, धाइगु आर्य संघ दातापिन्सं बुद्ध धर्म संघयात भविष्यय् तक नं चिरस्थायीयागु मन तुनाः बहुजनयात शिक्षा दीक्षा बीत बौद्ध दर्शन, कला, संस्कृति म्वाकातयेगु आजु ज्वनाः ब्वनेकुथिया रूपय् दय्कातःगु थाय् खः। थुकथं स्वयेबलय् बहाःबही बौद्ध शिक्षा आर्जना यायेगु थाय्‌या रूपय् जुया वयाच्वंगु दु। म्हिगः गुगु आजु ज्वनाः बहाःबहिया दय्का थकूगु खः, थौं उकथं अवस्था मदया वनाच्वंसां नं बौद्ध आचरणया ज्याखतं धाःसा जुया वयाच्वंगु दु। स्वनिगलय् लिच्छवि कालय् बौद्ध धर्म गाक्क हे च्वन्ह्याःगु कथं कया वयाच्वंगु दु। कला, संस्कृति व सम्पदाया हिसाबं लिच्छवि काल स्वर्णयुगया कथं नं कया वयाच्वंगु दु। थ्व इलय् बुद्ध धर्म, कला, संस्कृतिया गाक्क विकास जूगु खःसा थुकिया लिच्वः थौं तक नं नेपाःया बौद्ध समाजय् लानाच्वंगु दु। गुकी आः प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं उदाय्‌तय्‌सं नं कःघाना वयाच्वंगु दु। लिच्छवि कालय् पसिलथस जुया वयाच्वंगु बहाःबही देगः थौं तक नं न्ह्यःने जीवित इतिहासया रूपय् थस्वनाच्वंगु दु। लिच्छवि कालया जुजुपिं पशुपतिनाथया भक्तपिं खःसां नं बुद्ध धर्मपाखें नं वय्‌कःपिन्सं थःगु मन क्वसाय्‌काः बहाःबही दय्‌का वंगु खँत आपालं अभिलेखय् न्ह्यथनातःगु दु। आपालं उदाय्‌त सक्वया गुँ विहारय् वनाः वज्रयोगिनी द्यःया दर्शन पुजा अर्चना याः वनेगु ज्या थौं तक नं जुया वयाच्वंगु दु। गुँ विहार वा बहाः गुकियात संस्कृत भाषां पद्मगिरि धर्मधातु महाविहार धायेगु याना वयाच्वंगु दुसा थ्व बहाःयात दकलय् पुलांगु बहाः कथं नं कायेगु याना वयाच्वंगु दु। उगु इलय् बुद्ध धर्मयात संरक्षण यायेत राज्यपाखें व जनतापाखें निस्वना थकूगु बहाःबहीयात ताइ तक ल्यंकाः संरक्षण बियाः भिक्षु भिक्षुणीपिन्त जीविकाया निम्तिं धार्मिक ज्याखँ न्ह्याका यंकेत जुजु वा उपासक उपासिका दातापिन्सं आयस्ता तया थकूगु खने दु। थुकथं हे आयस्ताया रूपय् उगु इलय् बुँ फ्याना थकेगु खःसा बुँ बाली हे जीविकाया धर्मकर्मया ज्याखँयात न्ह्याकेगु याइगु खः। थुकथं हे ज्याखँत नेवाः समाजया थीथी बहाःबहीलय् थौं तक नं जुया वयाच्वंगु दु। गुकियात गुथि धकाः नं धायेगु यानातःगु दु। खास यानाः विहारया प्रकार व विहारया आजुयात स्वयेबलय् सामान्य विहार, बही व महाविहारया रूपय् खने दु। कचा विहारयात लिच्छवि कालय् सामान्य विहार धायेगु प्रचलन दया वयाच्वंगु खः। कचा विहार धायेबलय् त्रिरत्न शरण वनाः चतुर आर्य सत्य, आर्य अष्टाङ्गिक मार्ग ज्ञान थुइकाः पञ्चशील, अष्टशील पालना यानाः उपासक उपासिकापिं च्वनेगु थाय् कचा बहाःया रूपय् कायेगु याना वयाच्वंगु खः। थुकथं हे लिच्छवि कालय् बहीयात मध्यम विहार धायेगु प्रचलन दु। गृहस्थी उपासक उपासिका स्वयाः नं न्ह्यःने लाये धुंकूपिं ब्रह्मचर्य पालना यानाच्वंपिं आचार्य भिक्षुपिं च्वनेगु थाय्‌या मध्यम विहार अर्थात् बहीया नामाकरण जुया वयाच्वंगु खः। थुकथं हे बुद्ध धर्मयागु विनय पालना यानाः विपश्यना ध्यान भावनाय् मग्न जुइ धुंकूपिं ततःधिपिं उपसम्पदा प्राप्त आचार्यपिं भिक्षुपिं च्वनेगु थाय्‌यात महाविहारया रूपय् सम्बोधन जुया वयाच्वंगु खः। बहाःबहीया विशेषता स्वयेबलय् विशेष रूपं बहाःबही अपवाद बाहेक प्यकुं लाक दय्‌काः आपासियातःगु खने दु। थुकथं बहाःबहीलय् छगू वा व स्वयाः नं अप्वः चैत्य चिबाः स्थापना यानातःगु खने दु। थुकथं हे बहाःबही विशेष यानाः नितजा जुया वयाच्वंगु खने दुसा थौंकन्हय् धाःसा व स्वयाः नं अप्वःत दय्‌काः पुनर्निर्माण याःगु ज्या जूगु खने दु। पुलापुलांगु बहाःबहीया क्वाःपाः छेँ लाःलुगु तिकिझ्याः पलिस्था यानातःगु खने दु। पुलापुलांगु क्वाःपाः द्यःछेँ पलि चिनातःगु दया वयाच्वंगु खःसा थौंकन्हय् सिजः वा ली पाता भुनातःगु पौ दया वयाच्वंगु दु। थुकथं पलिइ छगः, स्वंगः वा न्यागः चैत्य आकारया गजू पलिस्था यानातःगु खने दु। बहालय् दया वयाच्वंगु क्वाःपाः द्यः विशेष रूपं शाक्यमुनि बुद्ध, अक्षोभ्य बुद्ध वा मैत्री बुद्ध लगायत दया वयाच्वंगु दु। थुकथं हे गनं गनं जटाधारी लोकेश्वर, आदिनाथ लोकेश्वरपिं पलिस्था यानातःगु दु। थुकथंया विशेषतायुक्तगु थासय् वनाः हे उदाय्‌तय्‌सं थःगु धर्मकर्मया ज्याखँत न्ह्याकाः थः बौद्ध जुयागु दसिं नं न्ह्यब्वया वयाच्वंगु दु। बहाःबही दयाः हे उदाय्‌तय्‌सं नं थःगु धर्मयात जीवन्तता बियातयेत आधार चुलाना वयाच्वंगु खः। अवश्य नं उदाय् सः ज्याझ्वलय् थौं झीसं छगू हिउपाः हयागु जुल। थ्व हिउपाः छु धाःसा नि झीसं उदाय् सः ज्याझ्वलय् आः जि जक मखु, रुचि बनेत नं संलग्न यानाः वय्कःपाखें नं झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु कुतः यानागु जुल। थौं झीत वय्कलं उदाय्‌त संलग्न जूगु नेपाःया बहाः बहिया म्हसीका वय्कलं न्ह्यब्वयादीगु जुल। अवश्य नं वय्कःया प्रस्तुति छिकपिन्त कथं उदाय् सलय् झीसं थौं छगू ह्यूपाः हइगु दु। उगु ह्यूपाःयात कयाः नं छिकपिन्सं थःगु राय, सल्लाह, सुझाव जिमित बी धइगु आशा भलसा नं कयाच्वनागु जुल। उदाय् सः हानं छकः धाःसा नं सकलं उदाय्‌तय्गु मंकाः ज्याझ्वः खः। थ्व ज्याझ्वः झीसं सकलं मिलय् जुयाः गुकथं न्ह्याके फइ, गुकथं थुइत बांलाके फइ धइगु छिकपिन्सं नं मनन चिन्तन याइ धइगु आशा भलसा नं कयाच्वनागु जुल। लिसें थौं झीसं म्हसीकाया रूपय् उदाय्‌त संलग्न जूगु नेपाःया बहाःया म्हसीका छिकपिन्त बियागु जुल। थुगु म्हसीकापाखें बहाः बहिया नं छगू भतिचा जानकारी छिकपिन्त दत जुइ धइगु आशा भलसा कासें आः धाःसा ज्याझ्वःसं बचाःगु जि दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः, उदाय् समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। शंसाधर तुलाधर, न्हय्दँ तुलाधर समिति। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मन्तुनाच्वना। युरीकाजी कंसाकार, नायः, कसां तःधं गुथि एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। नायः रमेश तुलाधर, श्री देगुख्यः गुथि लैनचौर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। आयुरत्न शिखराकार, नायः, शिखराकार समाज एवं परिवार। मोहनी नखः झःझः धाः थें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। सुख, शान्ति, समृद्धि व सुस्वास्थ्यया कामना यानाच्वना। सुवर्णकाजी स्थापित, स्थापित खलः। मोहनी नखः झःझः धाः थें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। सुख, शान्ति, समृद्धि व सुस्वास्थ्यया कामना यानाच्वना। अमृतमान सिंह बनिया, नायः, बनिया खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। असं बाजं गुथि, द्रव्यमान सिंह तुलाधर। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। डाक्टर मदन दास तुलाधर, दिगुख्यः गुथि बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाः थें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। विश्वरत्न तुलाधर, समाजसेवी। रेडियो उपत्यका। न्हापांखुसी बचाहाकःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस नाप हनाबना तयाच्वना। जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः खः उदाय् सः, उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8:30 इलंनिसें 9:30 ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। थुकिया ज्याझ्वलय् झीसं उदाय् म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्कःपिनिगु नुगः खँ छिकपिन्त न्यंबलय् वयाच्वनागु जुल। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्गु सकतां खँ न्ह्यब्वयेगु कथं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थुगु इलय् खँ ल्हायेमाःसा मोहनी नखः झीगु न्ह्यःने वये धुंकूगु दु। मोहनी नखः झःझः धायेमा, थ्व मोहनी नखः यानाः झीगु जीवन अझ नं न्ह्यइपुसे च्वंक झीसं हने फयेमा। छिकपिन्सं नं मोहनी नखः हनेगु निंतिं विभिन्न कथंया तयारी यानाच्वंगु दयेफु। छिकपिनिगु तयारी सुथां लाक लायेमा धकाः नं कामना यासें थुगु वाःया झी आः उदाय् गतिविधिपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। कसां तःधं गुथिपाखें कसां ख्यःया बुसादँ हन। कसां तःधं गुथिपाखें कसां ख्यःया बुसादँ असोज 11 गते शनिबार न्हि दल्लुइ दय्कातःगु कसां ख्यलय् न्याकेगु ज्या जूगु खः। कसां ख्यःया बुसादँया लसताय् बहनी लसता भ्वय् न्याकेगु ज्या नं जूगु खःसा थुगु लसता भ्वय् जःपिं लिसे उदाय् समाजया ज्यासना पुचःया गुंगू थर झ्यू खलः पुचःया नायःपिं व छ्याञ्जेपिन्त नं ब्वनातःगु खः। थुगु लसता भ्वय् येँया मेयर विद्यासुन्दर शाक्य व उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति लगायतया गण्यमान्य व्यक्तित्वपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। उपस्थिति पाहांपिन्त सकसितं गुथिया नायः युरी काजी कसाः व छ्याञ्जे उदय रत्न कसाःपाखें लसकुस यानादीगु खः। परम्परागत रूपं केलत्वाःया कसाःतय्गु थःगु हे गुथिया ज्याखँ याये निंतिं कसाःख्यः दय्कीगु ज्या कसाः तःधं गुथि तःधंगु कुतलं याःगु खः। थौं कसाःख्यः आधुनिक रूपं दय्कातःगु दुसां नं पार्टी प्यालेसया वातावरण तक सिर्जना यानाः थुगु ख्यःयात विकास याना वयाच्वंगु दु। असं तुलाधरतय्गु असं तुलाधर खलः निस्वनाः असं तुलाधरतय्गु छगू मंकाः खलः दय्का वनेमाःगु खँयात वाः चाय्काः असं तुलाधर खलः निस्वनेगु ज्या आश्विन 11 गते शनिबारया न्हि याःगु खः। थुगु न्हूगु निस्वंगु खलकय् नायः ललित काजी तुलाधर, छ्याञ्जे प्रज्ञारत्न तुलाधर, दांबरी तारावीर सिंह तुलाधरपिं पदाधिकारी रूपय् स्वनादीगु दुसा मू दुजःया रूपय् विद्यासागर तुलाधर, डाक्टर रिना तुलाधर, नरेन्द्रजीव तुलाधर, रत्नमान तुलाधरपिं स्वनादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् डाक्टर मदन दास तुलाधर, डाक्टर ज्ञानेन्द्र तुलाधर, प्रोफेसर निर्मलमान तुलाधर, प्रज्ञारत्न तुलाधर, ललित काजी तुलाधरपिन्सं खलःया बारे थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। उगु मुँज्याय् डाक्टर रिना तुलाधर सकसितं सुभाय् न्वचु बिसें सुभाय् देछानादीगु खःसा थुगु तःधंगु समिति खलःयात थुकथं क्वातुक न्ह्याका वनेमाः धइगु खँयात आधार कयाः विधान दय्केगु निसें कयाः जः मिलय् कायेगु व सामाजिक सांस्कृतिक ज्याखँयात बः बियाः आधार कयाः वनेगु खँ नं जूगु दु। नेवाःतय्गु परम्परागत तःजिगु मोहनी नखः, नेवाःतय्गु तःजिगु मोहनी नखः न्ह्यःने वइच्वंगु दु। मोहनी नखःबलय् नेवाः लगायत उदाय्‌त थःथःगु छेँय् न्यालसा स्वनीगु ज्या जुइ धुंकूगु दुसा मोहनीया मुमु दिंया रूपय् कौलागु पारु, अष्टमी, नवमी, दशमीयात कयातःगु दु। कौलाथः खुन्हु न्यालसा स्वनीगु ज्या याये धुंकूगु दुसा आः अष्टमी, नवमीया न्हि थःथःगु पीठय् वनाः द्यः पुजा आजा यानाः अष्टमी खुन्हु कुछि भ्वय् नयेगु प्रचलन दया वइच्वंगु दु। दशमी खुन्हु चालं यानाः थःसिबें हनाबना तःपिनिगु ल्हातं सिन्हः तीगु चलन दया वइच्वंगु दुसा थुकथं चालं खुन्हु पायः पिथनेगु ज्याझ्वः नं परम्परागत रूपं दया वइच्वंगु दु। पायः पिथनेगु झ्वलय् यतखा पायः, तेबा पायः, वतु पायः, हनुमान ध्वाखा, ल्याकु, माबु, किलागः लगायत थासय् पायः पिथनेगु याये वइच्वंगु दु। थुकथं पिदंगु पायः उदाय्‌तय्सं नं स्वया वइच्वंगु दु। मोहनीया झ्वलय् नेवाःतय्सं थःथःगु लागाय् झ्वाता स्वनाः पुजाआजा यायेगु ज्या प्रचलन दु। नेवाःतय् नवरात्रि नवरथ यायेगु धकाः चान्हय् चान्हय् गुंगू हे तीर्थय् म्वःल्हू वनेगु याना वइच्वंगु दु। थुकथं दुर्गा पुजा यायेगु प्रचलन नं दया वइच्वंगु दु। अवश्य नं थुगु वाःया उदाय् गतिविधि न्यने धुंकाः थुगु वालय् उदाय्‌तय्गु गुंगू थें जुइगु खलः पुचःया विभिन्न ज्याखँया जानकारी छिकपिन्त दत जुइ धइगु आशा भलसा जिं कयाच्वनागु जुल। उदाय् सः, उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वइच्वंगु थुगु ज्याझ्वःया छगू हे जक तातुना, छगू हे जक आजु धइगु उदाय्‌तय्त संचारया ख्यलय् हयाः उदाय्‌तय्सं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वः छिकपिन्त न्ह्यब्वये हये कथं। झासँ आः धाःसा ज्याझ्वः झी निकःखुसी बचाहाकःगु दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व नाप जूगु खँल्हाबल्हा ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। Admission open for playgroup at Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। अरे हो रामविलास, यो हप्ता त तिमी घर बाहिर नै निक्लेको देख्दिनँ, किन हो? झन् यो वर्षायाममा त रोपाइँको सिजन छ। तिमी जस्तो मेहनती मान्छे त खेतमै देखिनु पर्ने होइन र? हेर्नुस् न हे बाबु, मलाई एक हप्तादेखि ज्वरो आइरहेको छ। यो आँखाको गेडी, टाउको पछिल्लो भाग मात्र कहाँ हो र, पुरै जिउ कटकटी दुख्छ। तिम्रो लक्षण सुन्दा त तिमीलाई डेङ्गु ज्वरो आए जस्तो पो छ। यो वर्षायाममा जताततै पानी जम्ने भएकोले एडिस एजिप्टाई जातको पोथी लामखुट्टेको वृद्धि हुन्छ र यसको टोकाइबाट डेङ्गु ज्वरो सर्छ। बाफ रे बाफ, अनि यस लामखुट्टेबाट बच्न चाहिँ के गर्ने त हे बाबु? सुन रामविलास, डेङ्गु ज्वरोबाट बच्न लामखुट्टेको वृद्धि विकास नियन्त्रण गर्नुपर्छ। बर्सातको पानी जम्ने स्थान वा भाँडाहरूमा पानी जम्न पटक्कै दिनु हुँदैन। वर्षायाममा पानी जम्ने स्थान वा भाँडाहरूमा पानी जम्न नदेऊँ। लामखुट्टेको वृद्धि विकासमा नियन्त्रण गरी लामखुट्टेको टोकाइ एवं डेङ्गु ज्वरोबाट बचौँ। राष्ट्रिय स्वास्थ्य शिक्षा सूचना तथा सञ्चार केन्द्र। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। हिरो बाइक, नेपाल जेनरल मार्केटिङ। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। जेम्स प्लास्टिक, पीके स्टोर्स, प्रणय काजी कसाः। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुल, दीपक रत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। नमुना टेलर्स, बेनु शोभा तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। तुलाधर एक्सपोर्ट ट्रेड, पश्मिना क्याप, सञ्जीव तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। टक्सार पिको खोला हाइड्रो पावर, पञ्चवीर सिंह तुलाधर व नारायण बल्लभ पन्त। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल प्राइभेट लिमिटेड, अजय रत्न स्थापित। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। मोन्टे कार्लो, नेपाल वुल हाउस, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। पद्मधर तुलाधर, समाजसेवी। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। असन इन्भेस्टमेन्ट कम्पनी, नायः ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। Grande city hospital. मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। असन सेवा समिति परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। किचन स्टोर्स तुलरत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। अन्नपूर्ण किचनवेयर पद्मरत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। एएच स्टोर्स, माबु गल्ली, पुष्परत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। वेस्ट एन्ड वाच, शीलरत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। वर्ल्ड डिस्ट्रिब्युटर्स, विश्वधर तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। श्रीनाथ ज्वेलरी, वीर्यरत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। नेपाल ह्यान्डलुम सिल्क इन्डस्ट्री, आनन्दरत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। याकनयति इन्टरप्राइजेस, स्वयम्भूरत्न तुलाधर। थुगु मोहनी नखः नाप छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नाप सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः, उदाय् समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। संसारधर तुलाधर, न्हय्दँ तुलाधर समिति। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मन्तुनाच्वना। युरी काजी कंसाकार, नायः, कसाः तःधं गुथि एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। नायः रमेश तुलाधर, श्री देगुख्यः गुथि लैनचौर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। आयुरत्न शिखराकार, नायः शिखराकार समाज एवं परिवार। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। सुख, शान्ति, समृद्धि व सुस्वास्थ्यया कामना यानाच्वना। सुवर्णकाजी स्थापित, स्थापित खलः। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। सुख, शान्ति, समृद्धि व सुस्वास्थ्यया कामना यानाच्वना। अमृतमान सिंह बनिया, नायः बनिया खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। असं बाजं गुथि, द्रव्यमान सिंह तुलाधर। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। डाक्टर मदन दास तुलाधर, दिगुख्यः गुथि बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। विश्वरत्न तुलाधर, समाजसेवी। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। होन्डा बाइक स्याकार कम्पनी, मिराज्योति कसाः। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजी, ज्ञानी शोभा तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। इको डिजाइन ज्वेलर्स, सुमनमान ताम्राकार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। न्यू रेडिमेड सपिङ सेन्टर, खिचापोखरी परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। नमस्ते स्टोर्स, सञ्जय ताम्राकार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। रिचुअल फ्रेट प्राइभेट लिमिटेड, थमेल, दिल्ली रत्न तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। स्पोर्ट पोइन्ट, रासमान तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। पिनट्स, द्रव्यमान सिंह, भाइराजा साहु। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। उदय रत्न कसाः, उर्सुला अप्टिकल परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। असं तुलाधर खलः, नायः ललित काजी तुलाधर। रेडियो उपत्यका। निक्वःखुसी बचाहाकःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस लिसें हनाबना तयाच्वना। थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले थौंया ज्याझ्वः उदाय् सः छिकपिन्सं झीत 137 गु ज्याझ्वःया रूपय् न्यनाच्वनादीगु जुल। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सःयात गुकथं बांलाके फइ, गुकथं न्ह्यइपुक कथं छिकपिन्त न्ह्यब्वये फइ धइगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वलय् इलय् ब्यलय् विभिन्न कथंया ह्यूपाः नं हयागु जुल। थौं छगू नं बिस्कं कथंया ह्यूपाः हयागु जुल। व सुलासेंलि झीसं थुगु ज्याझ्वलय् आः रुचि बनियात नं थुगु ज्याझ्वःसं दुथ्याका वय्कलं थुगु ज्याझ्वः न्ह्याकेगु कथं नं जिं थुगु ज्याझ्वः छिकपिन्त न्ह्यब्वयागु जुल। अवश्य नं थुकिया दसु रूपय् झीसं दकलय् न्हापांगु कथं झीसं थौंया म्हसीका वय्कःपाखें छिकपिन्त वाचन याकूगु जुल। अथे जिं यानागु थुगु ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल, छिकपिन्सं जितः राय, सल्लाह, साथ, सुझाव बी धइगु आशा भलसा कासें आः ज्याझ्वः जि लिपांगु ब्वय् थ्यनेधुंगु दु। अवश्य नं लिपांगु ब्व धाःसा ला झीसं उदाय् व्यक्तित्व न्ह्यब्वयेगु ई वःगु जुल। नेपाल भाषा न्ह्याकाच्वंगु थुगु ज्याझ्वःया बारे खँ ल्हायेमाःसा झीसं नेपाल भाषायात माया मतिना यानाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् छगू झीसं नेपाल भाषायात थः स्वयाः नं यक्व हे माया मतिना यानाः थःगु जीवन अर्पित यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेत्यनागु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः नेपाल भाषाया दकलय् न्हापां चाःगु जगत सुन्दर ब्वनिकुथिया न्हापांम्ह प्रिन्सिपल नं जुयादी। वय्कःया नां खः रत्नदेवी कसाः। वय्कः नाप जिं नेपाल भाषा लिसेलिसें जगत सुन्दर ब्वनिकुथिया विषयवस्तुयात कःघानाः विभिन्न कथंया खँल्हाबल्हा ब्याकागु जुल। जुल। नेवाःतय्सं नेपाल भाषा ल्हानाः थःगु जातीय म्हसीका ल्यंका तयेगु कुतः यायेमाः धइगु सः थ्वय्का वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खत वय्कः। वय्कः जक मखु, वय्कःया छेँजःपिं नं नेपाल भाषा यःम्ह कथं झीसं म्हसीका फइ। गथे कि दसुया निंतिं पवित्र कसाः, वय्कः म्ये हालामि, नेपाल भाषा धकायेगु निंतिं वय्कःया तःकथं हे योगदान दुम्ह व्यक्तित्व खत। लिसें प्रबोध कसाः, वय्कःपिं नं कसाः तःधं गुथि, बाजं गुथि लगे जुयाः कला संस्कृति न्ह्यब्वयेगु खँय् वय्कःपिं न्ह्याःवनाच्वंपिं छेँजःपिं जूगु हिसाबं थौं झीसं वय्कःपिनिगु मां रत्नदेवी नाप खँल्हाबल्हा यासें नेपाल भाषाया थौंया अवस्था, अले वय्कलं जगत सुन्दर ब्वनिकुथि यानादीगु ज्याखँया अनुभव छिकपिन्त इनेत्यनागु जुल। झासँ वय्कः नाप जूगु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वनागु जुल थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 137 गु ब्वसः। सुभाय् दु, सुभाय् दु छिकपिन्त। जि 110 गु न्यं वल, जिं सीकु चाकल कन्याबी। दकलय् न्हापां ला छिगु अनुभव, छिगु म्हसीका बीगु दौरान धया जिं। जगत सुन्दर ब्वनिकुथिया संस्थापक प्रिन्सिपल कथं जिं थौं छिगु म्हसीका नं बियागु जुल। जगत सुन्दर ब्वनिकुथि छिगु प्रिन्सिपल जुयाः थःगु ज्या न्ह्याकादिल। खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये, स्कुलया बारे खँ कनादिसँ, स्कुल गुकथं सुरु जुल? स्कुल ला झीगु थ्व 46-47 सालया आन्दोलन लिपा अधिकार झीत सरकारं बिल मखु ला, थःथःगु भाषां स्कुल चाय्के दु धकाः। 47 साल फागुन 12 गते जिमिसं स्कुल चाय्का। उ बखतय् प्रिन्सिपल जुइपिनि, स्कुल जक चाय्कां मजिल, आखः ब्वंकीपिं नं माल। फुक्क यक्व स्कुलय् चाहिँ स्वापू तयाः धाः वन संस्थापकतय्सं। संस्थापकत खुम्ह मध्ये खुम्ह चाहिँ न्ह्याथें यानाः नं स्कुल चाय्केगु, न्ह्याथें यानाः नं स्कुल चाय्केगु धकाः एकदमै लगे जुयाच्वंगु। अले व स्कुल व सालय् चाय्के मफुत धाल ला लिपा हानं गय् जुइ, गय् जुइ, फासांफुसुं जुयावनी। फासांफुसुं जुल ला लिपा हानं झीसं चाय्के फइ मखु, थ्व अधिकार ब्यूगु टाइमय् झीसं चाय्के माः धकाः वय्कःपिन्सं हरेक स्कुलय् सम्पर्क तयाः व स्कुलया लागि सञ्चालन यायेत चाहिँ ग्वाहालि याये माल। थथे धाःबलय् मनूतय् विश्वास हे मयाः कि खइ ला, नेपाल भाषां ब्वंकाः नं स्कुल चले याये फइ ला धइगु अय् चाहिँ धारणा न्ह्यब्वल थें मखु ला। आखिरय् सुयां आश मदय् जिं स्वयेबलय् का जितः अथे हे ताः कि खः हे खः नं खः, तर थ्व खँ जिं थःथम्हं अथे यायेगु थें खँ जक जुल मखु ला, तारिफ यायेगु थें खँ जुल। अले सुयां मानय् मजू, आः इमि ला स्कुल चाय्के मफइ धकाः सिक्क धन्दा जुयाच्वं। अले गन अबुगु बखतय् जि न्यू इरा धइगु संस्थां भैरहवाय् पिहां वनाच्वनागु का। अले सुनां सुनां जिगु नां न्ह्यथन थें का। थथे फलानाम्ह छम्ह दु, मचाखाचा त्वःताः न्ह्याबलें पिने पिहां वनाच्वनी। वं याइ ला, वइत छकः खँ ल्हाना स्वःबलय् मस्त चिचाधंगु नि। छकः न्यना स्व धकाः धाल का। अले जितः पियाच्वन खनी इपिं। पियाच्वन, अले जि वया, वयाबलय् जितः नापलाः वल। जिं म्ह हे मस्यूनिपिं मनूत का, राजभाइ व विष्णु चित्रकार वल। अले इमिसं चाहिँ थ्व स्कुलया बारे फुक्क खँ कंबलय् जितः एकदमै लय्ताना वल छु। ओहो, थःगु भाय् स्कुल चाय्के दइन धकाः नि लय्ताल। तर जिं आँट मयाना का, जिं याये फइ थें जितः नं मताः। छाय्धाःसा आखः ब्वंके धइगु चिज, स्कुल जिम्मा काये धइगु चिज तसकं थाकु थें च्वं ताना, जिं आँट मयाना, जिं याये फइ थें मच्वं धकाः धाइबलय् राजभाइनं छु धाल, अय्सा छु पीत धकाः धाइ। अय्सा छु पीत, थ्व झीत ब्यूगु अधिकार झीसं अथें सितिं छ्वयेगु ला? आः छिगु आशा वयाः छिगु छम्हस्यां नं अथे नेग्लेक्ट यात अथवा याये मखु धाल ला झीसं थुसी स्कुल चाय्के फइ मखु। आखिर इगु जुइबलय् छु जुइ, छु जुइ धकाः धाःबलय् जिगु नं नुगः मिखा चाः थें मखु ला, जिगु यानाः थःगु भाषायात छुं याये फःसा जि काय् मसःसां थें याये धकाः धाल। अले इमिसं नं छु धाल, फुचाःगु तक ग्वाहालि जिमिसं बी। आः इमिगु भर दसेंलि ला जिं आँट याना। नेवाः भाय् स्कुल जक चायेगु जूसा का न्ह्यागुसां यानाः चाहिँ जिं याये सकस्यां ग्वाहालि बी धाःगु दु धकाः धया। अले जिमिसं चाय्कागु। खय्त ला उ इलय् नं 2047 सालय् इलय् थौं 2076 साल दु। यक्व न्ह्यःयापट्टि इलय् 30 दँ न्ह्यःयापट्टि खँ जुल थ्व, मला। व इलय् चाहिँ संस्थापक रूपं प्रिन्सिपल जुइलय् छित चाहिँ ध्यबायापट्टि नं खँ वइ, गुलि तलब नयेगु गय् वइ। व पाखें नं ज्या याये दु कि थौंकन्हय् चाहिँ नेपाल भाषा थें भोलेन्टियर यायेगु खँ, उबलय् नं अथे खः कि छित उबलय् चाहिँ गुकथं चाहिँ स्कुल ला सुरुवाती खः, उबलय् चाहिँ व अवस्था चाहिँ गय् दु, चित्रण चाहिँ यानादिसँ ले। जिमिसं चाहिँ निस्वार्थ हे यानागु खः, भाषाया लागि धकाः जिमिसं तलब तिलब कायेगु अय् छुं हे मयाना मखु ला। अले अय् खःसां तबि, अले उ बखतय् धिप्चा गुलि लां लां तक ला जिमिसं अथे मयाना। अले खाजा यंकेत जिमि पासापिं स्वम्ह माया मिस, भगवती व जि स्वम्ह जानाः चाहिँ थःथःपिनि छेँय्‌निसें न्ह्यागुसां यंकेगु खाजा। अले अन बजारय् न्यायेगु थःपिनि ध्यबा तयाः अले थःपिनि स्यातुनियो। अले अय्‌कःसां लक्ष्मीदास दाइ छम्हस्यां चाहिँ व बखतय् न्याक्क ग्वाहालि बिल। अले पिउन छम्ह नं तये माल मस्तय् लागि। तलब बीत अन ग्वाहालि यानाच्वंगु। छिं पहिला प्रिन्सिपल जुयागु अवस्था स्कुल व थौंकन्हय् स्कुलया अवस्था छु? न्ह्यागु चिजं नं लिपा जूलिसे बांलाक वनेमाः धइगु ला झीगु धारणा खः। लिपा जिम्मा काःपिन्सं झन बांलाक यंके फय्‌केमाः। मखु ला, बांलाक बांलानाच्वंगु दु। एकदमै न्हापा जिमिसं पालय् चाहिँ एकदमै छु मरु, अभाव, यक्व हे अभाव। आः ला दक्व सब परिपूर्ण जूगु दु। छुं मगाः मचाः धइगु नं मरु। मस्तय् लागि सय्‌के सीके वातावरण तसकं दु का। अय् खःसां तबि भाषायात भतिचा थुसी थ्व अथे स्कुल जगत ब्वनेकुथि नेवाः भाय् स्कुल धायेथाय् लायक जुइक ल्वय्‌क चाहिँ ज्या यानाच्वंगु मरु थें ताःका द ला। थ्व व नं जुइ फु नि, समय माग अनुसार चाहिँ मेमेगु भाय् नं तयेमाःगु अब बाध्यतात्मक अवस्था नं वःगु खः कि, व नं जुइ फु खः कि? मखु, व मनूत चाहना ला वया खः, अभिभावकतय् चाहना ला नेवाः भाय् स्वयाः नं अंग्रेजी खँय् भाय् स्यंसा यः धइगु थें जुयाच्वनी मखु ला। तर जगत सुन्दर ब्वनेकुथिया लक्ष्य ला नेवाः भाय्‌यात थपु यायेगु खः नि। अले व नाप नापं मेगु भाय् नं मदय्‌क मगाः, झीत माया माः। स्कुलय् चाहिँ नेवाः भाय् ब्वंका धकाः खालि नेवाः भाषां जक फुक्क यायेगु मखु। इंग्लिश नं ब्वनेमाः, सरकारी कोर्स हे ब्वनेगु खः, नेपाली नं ब्वनेमाः। खालि छगू सिर्फ छगू नेपाल भाषाया सफू छगू ब्वंकेगु खः। तर व चाहिँ क्वंनिसें च्वथ्यंक जिमिसं ब्वंकाच्वनाच्वनागु खः। अले जितः चाहिँ छु ताः धाःसा नेवाः भाय् स्कुल धयाः अन च्वंपिं मस्त दक्वस्यां नेवाः भाषां खँ ल्हायेमाः, खँ ल्हायेगु जुइमाः मखु ला। उकिं छिगु पालय् छिं व नं यानादिल, मस्त वल कि नेवाः भाय् खँ ल्हायेगु, छि प्रिन्सिपल जुल, मस्तय्‌त कडा नं यानादिल तिनि। कडा, एकदमै कडा याना। जि खनाः ला मस्त ग्याः, जिगु न्ह्यःने मस्तय्‌सं खँय् भाषां खँ ल्हाइ मखु। मस्तय् धाःसा हानं खँय् भाषां खँ ल्हाये दत धाःसा एकदमै सःस्यू, ताय्‌केगु ला गय् खः मस्यू। थःत थःम्हं तुं तुति पालेगु थें ज्या यानाच्वनाच्वन मस्तय्‌सं। अथे छता मजुइमा धइगु का। मस्त व स्कुलय् चाहिँ वातावरण चाहिँ नेवाः भाय्‌यागु जुइमा धइगु का। पिने यक्व हे जुइमा मखु ला, पिने यक्व हे जुइमा, वातावरण नेवाः भाय्‌यागु जुइमा, मस्तय्‌सं दक्वस्यां नेवाः भाषां खँ ल्हाःगु जुइमा ला। आः झी नेवाः मस्त स्वयाः नं अप्वः हे पिनेपिं मस्त लाःबलय् टिचरपिसं नं अपाय्‌सकं थ्व नेवाः भाय् मथू धकाः खँय् भाषां खँ ल्हानाबिल छु। उइत जिं नेवाः भाषां स्यनी, उइत नेवाः भाय् ल्हाकेगु धइगु अय् बिचार चाहिँ भचा कम जक दुथें च्वं का। अवश्य नं, थ्व नेपाल भाषा संरक्षण यायेमाः, नेपाल भाषा ल्हायेमाः धकाः छिसं नं हालाच्वनागु जुल। आः थ्व छिकपिनिगु परिवारया पति खँ ल्हायेमाःसा पवित्र दाइ, प्रबोध दाइपिं फुक्क हे नेपाल भाषा यःमि कथं, नेपाल भाषाय् थःत अर्पित यानाच्वंपिं परिवारय् दुपिं कथं थ्व नेपाल भाषा थुलिमछि मन क्वसाःगु कारण चाहिँ छु खः? जि ला गय् गय् मचांनिसें ला जिमि बाज्या, निनि, अले पाजु प्रेमबहादुर कसाः, व पाजु जिमि। अले इमिसं चाहिँ नेवाः भाय्‌यात तसकं जोर बीगु का न्हापांनिसें। इपिं थःगु भाय् धाल ला हुरुक्क जूगु, थःगु भाषां अथे न्ह्यागु याःसां जिमित मस्तय्‌त पसः वंसां हे का, स्व मस्त छिपिं पसः वनेबलय् न्ह्यः लालापिन्के न्यायेगु मखु। नेवाःतय्‌के न्यायेमाः। नेवाःतय्‌के न्याःसा निगः प्यंगः नःसा नेवालं हे नल, निगः प्यंगः अथें जूसा नेवाःयात हे दइ, फाइदा जूसा नेवाःयात हे दइ। उकिं नेवाःत दतले मेपिन्सं, मेपिन्के नाप छुं हे न्याये मते का, जिमि मचांनिसें अय् अथें बियातःगु का। कल्चर। कल्चर। अले मचा, अथे अले नाप नाप मेगु भाषां खँ ल्हाये मज्यू धइगु नं जिमित अथें बियातल का। मेगु भाय् मसय्‌कुसे मज्यू खः, खला सःसां थःगु भाय् त्वःते मज्यू। अले अय् खःबलय् उगु बखतय् चाहिँ भतिचा मचा सु दनि, जिमित चाहिँ माःसां मःसां अय् खँ ल्हाना जुल धइथें नं मनय् वः का। अले पाजुथाय् वनेबलय् पाजुं चाहिँ अले एकदमै ध्वाथुइक खँ ल्हात का कि झीगु भाय्‌यात चाहिँ न्हापांनिसें स्यायेत सनाच्वनाच्वंगु मखु ला, स्यायेत सनाच्वंगु दु, झीसं झीगु भाषां खँ ल्हाना मबिल ला झीगु भाय् फुइ। थ्व थ्वपिन्त थथे थथे याउ, अय् याउ, योगवीर सिंहपिन्त याउ, जगत सुन्दरपिन्त याउ, अय् फुक्क हे खँ कन का पाजुं। अले जिगु ला झन हे भतिचा अथें जुयाच्वंगु नं, नुगः मिखा चाल। नुगः मिखा चाल, हौसला दत। जिं चाहिँ जिगु भाय्‌या लागि अथें मचांनिसें द भाय् प्रति अथें नं जूगु मखु ला, यः नं यः, जिगु भाय् धाल ला द तसकं यः का। थौंकन्हय् अवस्था गय् च्वं? आखिर ज्याझ्वः उदाय् सः जुल, उदाय्‌तय् दथुइ चाहिँ नेपाल भाषा ल्हाइपिं म्हो जुया वनाच्वंगु दु, अथवा थौंकन्हय् सचेतना बढे जुयाच्वंगु दु, नेपाल भाषा ल्हायेमाः धकाः चाहिँ जागरण वयाच्वंगु दु। उदाय्‌तय्‌गु अवस्था, उदाय्‌त दथुइ चाहिँ छिं गुकथं ताय्‌कादिया, थुके छुं हे छु दु? दु, जिके ला। छु धाःसा उदाय्‌तय्‌सं आः मस्तय्‌त भाषाया ट्रेनिङ बीमाल, भाषा च्वयेगु, स्यनेगु, ब्वनेगु मौका बीमाल, मखु ला, इमित चाहिँ मुना यायेमाल, उदाय् मस्तय्‌त निले यायेमाल। मल। आः झी उ याये माःसां नि उदाय्‌तय् ज्याखँ यायेबलय् माइतिं यायेबलय् नेवाः भाषां हे याइ नि। आः थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌सं नेवाः भाषां च्वये मसः धइबलय् ला फसाद। उकिं लिपा भविष्यय् अथिं जुइपिं मस्त ला, मनूत ला, पिं च्वय् थाहां वइपिं अथवा छुं कःघाइपिं ला नेवाः मस्त हे खः नि, उदाय् मस्त हे खः नि। इमित उदाय् समाजं नेवाः भाय् स्यनीगु छगू चाहिँ क्लास थें कयाः, मखु ला, इमित चाहिँ ध्वाथुइक थथे याये धकाः धाःसा, कम से कम जिं ला मस्तय्‌त जगतसुन्दर ब्वनेकुथि स्यनाबलय् ला चिचाधंपिं मस्तय्‌त स्यनीगु खः, मखु ला। चिचाधंपिं मस्तय्‌सं थौं न्यन व खँ कन्हय् ल्वःमंकी, थ्व धाःगु नुगलय् तइतय् फइ मखु। तर उदाय् समाजं भचा अज्याःपिं हे मस्त हयाः भचा ट्रेनिङ थें बियाः नि भाषाया ज्ञान ब्यूसा उदाय् समाजय् चाहिँ मनूतय्‌सं प्रचार प्रसार यानाः उदाय् समाजं याइगु ज्या ला दने दने। उदाय्‌तय्‌सं चाहिँ थःगु भाय् नालातःगु दु कि त्वःता वनाच्वंगु दु? अप्वः उदाय्‌तय्‌सं चाहिँ भाय् मत्वःतूनि का। मेमे जातिं चाहिँ त्वःता त्वःता वन मखु ला, तर उदाय् जातिं चाहिँ मत्वःतूनि थें च्वं। पुरा हे मत्वःतू ला मखु, गुगुं गुगुं छेँय् न्ह्यागु धाःसां अथे खँय् भाय् ल्हाइपिं दया दु का। धाःसां व वास्ता मदु, स्व ए खः का बार का मकाःपिं नं दु का। आः थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्सं झीगु खँल्हाबल्हा न्यनाच्वंगुलिं चाहिँ नेपाल भाषा ल्हायेमाः, ल्हायेमाः धकाः झी हालाच्वनागु दु। छाय् ल्हायेमाः धकाः न्ह्यसः वय्‌कःपिन्त वइ, वय्‌कःपिन्सं नुगलय् छु नं वयेफु धाःसा नेपाल भाषां छु याइ, न्ह्यसः नं वयेफु। व न्ह्यसःया लिसः चाहिँ छिं गुकथं बियादी? छाय् चाहिँ नेपाल भाषा ल्हायेमाः थौंया इलय्, छाय् चाहिँ झीसं नेपाल भाषा ल्यंकातयेमाः धकाः व न्ह्यसः गु वय्‌कःपिं नुगलय् दासि वइच्वंगु न्ह्यसःया लिसः चाहिँ छिं गुकथं बियादी? जिं ला लिसः बीगु ला व हे खः। झी नेवाः जुयाः म्वानाच्वना मखु ला। हरेक जातिया थःथः भाय् दु, सकसियां थःथः भाय्‌यात गय् सम्मान याइ, गय् मान याइ, गय् भाय्‌प्रति चाहिँ इपिं समर्पित जुइ। झी नेवाःत जक छाय् अथे जुल? झी म्वायेत नेवाः भाय् माः। झी नेवाः जुयाः नेवाः भाय् ल्यंकातयेमाः, नत्र गय् जुइ झी नेवाः धकाः धायेगु का मखु ला। अले जगतसुन्दर ब्वनेकुथिइ नं मस्तय्‌त खँय् भाय् ल्हानाः मांपिं वइबलय् व मांपिन्त नं जिं एकदम हे ध्वाथुइकेगु छु। थथे याये मते, मखु ला, थःगु भाषां खँ ल्हाः। मस्तय् मेगु भाय् अथें अथें सइ, खँय् भाय् अथें सइ, स्कुलय् वनाः सइ, इंग्लिश भाय् सइ, कर्पिनिगु भाय् चाहिँ झीसं उखें थुखें वनाः सय्‌कः वनी। तर थःगु भाय्‌यात स्याना मखु। आः छु नि छम्हस्यां व छेँय् चाहिँ नेवाः भाय् ल्हाःम्ह छि छम्ह जक दनि, कन्हय् छि नं मन्त धाल ला व छेँय् नेवाः भाय् मसी ला धकाः अथे यानाः थुइका ब्यू छु जिं। तर नाला का मका जिं मस्यू का। आः समग्र नेवाःतय्‌गु खँ ल्हायेबलय् तना वनाच्वंगु दु, भाय् चाहिँ थाहां वनाच्वंगु दु, लिकुनाच्वंगु दु, अवस्था गय् च्वं थें च्वं? व ला जिं स्वयेबलय् व भाय्‌यात चाहिँ मनूतय्‌सं अपाय्‌सकं अथें हे याना मच्वं थें च्वं थें। याःपिन्सं ज्यान पानाः यानाच्वंगु दु, मखु ला, गथे पवित्र जुल का। गय् वं भाय् व अथें जुल ला, अथें हाल जुइ, मखु ला, जिपिं पसलय् नं वःपिं नेवाःतय्‌सं नेवाः भाषां खँ मल्हात धाल ला, थःगु भाषां खँ ल्हायेमाः धकाः जिमिसं अथें यानाच्वनेगु। अले गुम्हं पिने पिनेपिन्सं ला नेवाःत जुयाः नं थःगु भाय् मसयाः तसकं दुःख ताःपिं नं दु का। जिमित स्यना मतः धकाः धाइ, अले भाय् सय्‌केगु लागि छिमिसं चाहिँ नेवाः फिल्म स्व, नेवाः फिल्म स्व, नेवाः म्ये न्यँ, नेवाः बाखं बिखं न्यँ, अले नेवाः टिभी न्यँ, मखु, टिभी ताबे, नेवाः भाषां सञ्चालन जुयाच्वंगु पति स्व। अले अथें सइ झी हिन्दी भाय् चाहिँ छु ब्वना सः खः ला? मखु नि। अथें व फिल्म स्वल, मखु ला, म्ये हाल, अथें हिन्दी भाय् सइवल। अथें नेवाः भाय्‌यात नं यय्‌के माल, अथें यानाः याये माल धायेगु का जिं। छिगु खँ ल्हायेगु खःसा ला नेपाल भाषा यःमि कथं, नेपाल भाषा यःमि धकाः धायेगु खँ हे मदु, यःमि कथं। तर उ कथं खःसा नं 2047 सालय् चाहिँ संस्थापक प्रिन्सिपल जुये धुंकाः भाय्‌या सेवाय् च्वंगु इलय् चाहिँ 7 दँ 8 दँ दये धुंकाः चाहिँ वडा सदस्यपाखें नं छिगु मन क्वसायाः चाहिँ वडाय् नं ब्वाँय् जुयादिल, चुनावय् दनादिल, चुनावय् नं अत्याधिक भोट दयाः वडापाखें चाहिँ मन क्वसाय्‌काः अन नं ज्या याये झाल। थ्व चाहिँ छु खः? भाय् सेवा यानाच्वंम्ह मनू गनं चाहिँ व चुनावय् ब्वति कयाः राजनीतिपाखे चाहिँ वडाय् दुहां वन? जि ला न्ह्याथाय् वंसां अफिसय् नं नेवाः भाय् भाषां खँ ल्हाकेगु, नेवाः भाय् प्रचार प्रसारया लागि उखें थुखें जुइगु खः। न्हापा न्यू इरां नं गामय् गामय् वनीगु मखु ला। गामय् गामय् वनाः अथें थाय् थासय् वनाः अथें याःबलय् अन नेवाःत दक्वसित थःगु भाषां खँ ल्हानी, थःगु भाय् थथे दु, अथे दु धकाः जिं थुइका वयागु खः मखु ला। वडाय् नं का फुक्क नेवाःत कर्मचारीत दक्व खँय् भाषां खँ ल्हानाच्वंच्वनी। अले व खँय् भाषां खँ ल्हाइगु जिं नुगलय् तये मफु का। अले जिं ला धाये धायेगु का। का छिपिं चाहिँ नेवाः जुयाः थन नेवाः भाषां जक खँ ल्हाये धाये। अले नेवाः भाषां खँ ल्हाकेगु कुतः याना। अले जि नाप ला दक्वसियां नेवाः भाषां खँ ल्हाइ का। मखु, तर व चुनावय् वनाः चुनाव दनेमाःगु अवस्था चाहिँ गय् यानाः सिर्जना जुल? व अवस्था चाहिँ छु धाये वा, छगू हिसाबं त्वाःयापिं दाजुकिजा तःकेहेँपिन्सं छ छम्ह दनाब्यु, छ छम्ह दनाब्यु धकाः धाल ला सायद जिगुपाखें छुं आशा याःगु खइ मखु ला। निथाय् कःघाये माःबलय् जिं अपाय्सं ला याये मफु। व धाःबलय् हे हाहालय् लगय् जुयाः दनागु धायेमाली का। अले इच्छां दनागु खः कि लय् लय् लगय् जुयाः दनागु? लय् लय् लगय् जुयाः दनागु धायेमाल। नाप नापं चाहिँ छिं न्हाचः छगू थ्व न्ह्यथना थन दु, योगवीर सिंह कसाःया चाहिँ झ्वाता दय्केगु छगू कुतः। व इलय् चाहिँ छिके आः नं नुगलय् चाहिँ व दु, न्हाचः झीसं थ्व अफ एयरय् खँ ल्हानाबलय् व नुगलय् व कुतः छिके दु। तर छि चाहिँ व सम्बन्धित थासय् दुगु टाइमय्, वडा सदस्य जूगु टाइमय्, छिं याये फुगु टाइमय् चाहिँ मयाः। आः चाहिँ नुगलय् व च्यूताः प्वंका च्वनीगु, थ्व गुलि तक बांलाःगु खः? उ बखतय् नं जिं धयागु खः, जि वडा सदस्य जुयाच्वना। तर याये मदिल नि छिं? याये मफुगु कारण चाहिँ अध्यक्षपिन्सं कुतः मगात। जिं धाः, जितः ला यक्व हे अथे खँ ल्हायेबलय् चाहिँ बांमलाः थें च्वं ला। वडा अध्यक्षपिं मेमेपिन्सं छु छु यात धयागु जिं सियाच्वनी मखु का छगू हिसाबं। अले मेमेपिन्सं धाःगु अनुसारं पिने पिने च्वंपिं मनूत अथवा वडाया नाप सम्पर्क दुपिं झ्वाता दय्केत ध्यबा वःगु दु मखु ला। जिं मस्यूनि का थ्व खँ, धात्थें खः मखु चाहिँ मस्यूनि हला। झ्वाता दय्केत अन खँ ल्हानाः झ्वाता दय्केत तयार नापं याये धुंकूगु खः। तर ध्यबाया मामलाय् किचकिच जुयाः फासांफुसं जुयावंगु धाःगु न्यना का जिं। तर जिं सीके माःगु खँ खः थुपिं मखु ला। जिं सिया तयागु मखु कि, मेपिन्सं धयाः तिनि जिं थूगु धायेमाल का, स्यूगु धायेमाल। छगू कथं खँ ल्हायेगु खःसा योगवीर सिंह कसाःया झ्वाता दय्के माः, दय्के मफुत। नैतिक जिम्मेवारी ला छिं नं काये माली जुइ नि। माः, जिं नं काये माः खः, तर जि छम्हय्सिगु जक सलं ला छुं जुइ मखु। यक्वसिगु ग्वाहालि माः न्ह्यागु चिज यायेत नं। ग्वाहालि या धकाः जक धायेगु खः जिं, मयाःबलय् जिगु छुं हे लगय् मजुल का। थौंकन्हय् चाहिँ भाषा ख्यलय् चाहिँ ग्वाहालि यायेगु मन दु, ज्या यायेगु मन दु, शरीरं ब्यू कि मब्यू, उसां गय् च्वं? आः थौंकन्हय् ला जिं शरीरं हे मब्यू। गनं वनेगु जुल ला थाय् थाकु का। अले भचा जबरजस्ती याना वने ला थले जुइगु का। गप्याःपिं हे मवना जि। थौंकन्हय् स्वास्थ्य ठीक मजू। स्कुल आस्कुलय् वनेगु, आः चाहिँ गबलें गबलें मिटिङय् वना। अले गनं तःवःपिं माः, काःवःपिं माः। आः थःथम्हं वने नं मफु, काये नं मफु। बसय् च्वना वनेत, आः बस स्टप तक वनेत थाकु दु नि, थुपिं फुक्क स्याना वइगु। अले व लँय् दथुइ हे फ्यतुना च्वनाच्वनेमाः। अय्जूगुलिं जिं आँट मयाये धुंकाः आः छुं हे याये। खालि म्हुतु सपातं भरभर हालाच्वनेगु। अले नाप नाप चाहिँ थ्व थौंकन्हय् चाहिँ थ्वगु प्रविधिया युग दु। प्रविधिपाखें चाहिँ मस्तय्सं चाहिँ भाय् झन झन हे त्वःता वनाच्वंगु थें आभास झीसं यानाच्वंगु दु मला। फेसबुक धाये, विभिन्न कथं सामाजिक सञ्जालय् मस्त दु। थौंकन्हय् अवस्था स्वयेबलय् छितः गथे ताः? मस्तय्त नुगः मिखा चाय्का बी फःसा झीगु भाषा गुबलें नं तनी मखु। झीगु भाषां च्वयेगु, ब्वनेगु, छेँय् छेँय् मांबौपिन्सं अथे यायेगु। व मांबौपिं जि ला गय् तक मते वइ धाःसा नेपाल भाषा मिसा खलः दु नि। व इमिगु नं नेपाल भाषा धकाः नां तयाः भाषाया लागि छुं हे मयाः इमिसं नं मंकाः खलःत नं नेपाल भाषा मंकाः खलः धाल, भाषाया लागि छुं याः, बांलाक याः मताः का। भाषा यायेमाः जकं धाल, उकिया लागि पहल कयाः चाहिँ छुं हे याः थें मच्वं, मखु ला, न ब्वंकेगुलि अथे याः, न च्वकेगुलि अथे याः, न छेँय् छेँय् वनाः धाःवं ब्वने फय्के माल नि। छेँय् छेँय् वनाः जि ला अय् तक मते वः, मिसा खलःयात नं धनपं धया झी फुक्क जानाः वने नु। छेँय् छेँय् वनाः चाहिँ मस्तय्त नेवाः भाय् ल्हाकेगु माः, खँय् भाय् ल्हाके मज्यू धकाः धाःवं नं व दा खुरु 7 दँ 8 दँ न्ह्यःयागु खँ जुइ धुंकल मखु ला। अबलय्‌निसें धाःवंसा सायद गुलिस्यां चाहिँ खः का धकाः धाःवनी। तुति भागि यानाःसां मांपिन्त चाहिँ, मांपिं बौपिन्त चाहिँ ध्वाथुइका वने नु, झीगु भाषां खँ ल्हा धकाः। आः थौंकन्हय् छेँय् छेँय् खँय् भाय् स्यंगु दु, झीगु भाय् मदइ वनेगु हे सी खने दु। जिं एक स्वयेबलय् थुके चाहिँ छेँजःपिनिगु, मांबौपिनिगु गल्ती नं खः। मांबौपिन्सं चाहिँ मस्तय्त चाहिँ नेपाल भाषा चाहिँ मचांनिसें ल्हाका मतःगु छगू छगू लकस ब्वलनाच्वंगु थें च्वं। जि गुलि तक सत्य खः? व खः, मांबौपिन्सं ल्हाका मतःगु थः मस्त छु जुइ, भविष्य बांलाइ मखु, नेवाः भाय्‌यात ल्हाकाः चाहिँ छुं फाइदा दइ मखु। थःगु भाय् मदुसां ज्यू, बरु कर्पिनिगु भाय् सय्‌काः चाहिँ थाहां वनेमाः धइगु बिचाः याइगु जुयाच्वन। तर थःगु भाय् मन्त धायेव थः छु जुइ धइगु इमिसं बिचाः मयाः। झीसं छेँय् छेँय् वनाः हे छकः धाःवने फःसा अझ उदाय् समाजं याःसा ला झन हे बांलाः। उदाय् समाजय् तःधंगु हे ज्या जूगु नि का व जिं स्वयेबलय्। अय्‌सा छगू दबू थौं छिं चाहिँ थःगु भाय्‌या नाप मतिना यानाच्वंगु व्यक्तित्व, भाय् म्वाकेमाः धकाः हालाच्वनादीम्ह व्यक्तित्व थौं उदाय् सः दबूपाखें भाय्‌यात च्यूताः तयाः भाय् चाहिँ म्वाकेमाः धकाः सन्देश छिं सकसित रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना उदाय् सः मार्फत न्ह्यब्वये कथं न्ह्यानाच्वंगु थ्व उदाय् सः मार्फत छिं न्ह्यब्वयादी माःसा नेपाल भाषा संरक्षण गुकथं यायेमाः, छाय् यायेमाः धकाः फुक्क खँ चाहिँ ध्वाथुइके माःसा बचाकलं छिं गुकथं ध्वाथुइकादी? व जिं धायेगु ला मेगु छुं मखु, हरेक नेवाः भाय्‌या पत्रिका कयाः स्वयाब्यु। कम से कम उ पत्रिका पिकाइपिन्त आर्थिक ग्वाहालि ला दइ। अले व यायेमाल, नेवाः भाय् थकायेगु लागि चाहिँ झीसं नेवाःतय्‌सं छु तक याये फु, व तक यानाः न्ह्याका यंके माल। गथे कि फिल्म स्वइबलय्, नेवाः भाय्‌या फिल्म स्वइ मबिल ला नेवाः भाय् फिल्म चले जुइ मखु। नेवाः भाय्‌या फिल्म स्वइबिउ, म्ये न्यनाबिउ, वया का जितः ताः। अवश्य नं उकथं ज्या मनूतय्‌सं याइ धइगु आशा भलसा नं झीसं कयाच्वनागु जुल। लिपांगु इलय् वयाः चाहिँ थ्व भाय् नाप चाहिँ थ्व खँ ल्हानाच्वंगु आः झन झन थ्व भाय्‌यात विकास यायेगु निंतिं चाहिँ खस छि चाहिँ उसाँय् भतिचा मफयेगु धइगु। आः छिगु भावी योजना चाहिँ छु दु? छुं छुं याये फइगु अवस्था दु? अझ नं जितः थ्व यायेगु छगू इच्छा दनि, जितः छु कथं ग्वाहालि दःसा जि थ्व याये धइगु नुगलय् छुं हे खँ दु अथे? याइगु ला आःयापिं न्हू पुस्तां यायेमाः दक्वं मखु ला, पुलांपिन्के खः गुकथं खः धकाः न्यनाः पुलांपिनिगु अथे खँयात कदर यानाः चाहिँ आः न्हू पुस्तां याःसा न्ह्याःवने फइ। आः छगू चाहिँ आः हानं व उखुन्हु छु वर्षा तितिरसथिया आन्दोलनं नं झीत यक्व अथे जू धुंकाः आशा याना धुंकाः झीसं मखु ला। मेयर जुयाः पिहां वल, चुनाव जुल, मेयर जुयाः पिहां वल, मेयरं नं झीत चुनाव न्ह्यः चाहिँ नेवाः भाय्‌यात थथे याये, अथे याये धकाः यक्व सान्त्वना बिल। तर वं नं ज्या आःतक मयाःनि। ई फुइ, लिपा गज्याःम्ह वइ, गज्याःम्ह वइ। आः व विद्यासुन्दर मेयर ला कम से कम भाषाप्रति न्हापांनिसें आबद्ध जूम्ह मनू नं खः, याये फु, याइ थें नं च्वंम्ह मनू खः। तर छाय् खः मस्यू, स्कुलय् तुरुन्त तुरुन्त यायेमाःगु भाषा ब्वंकेगु ज्या यायेमाःगु वं आःतक मयाःनि का। खालि म्हुतु छपातं जक धयाच्वन, बाय् वइत घ्वाः वंपिं मदया खः ला, व वास्ता मयासें च्वनाच्वन तिनि। तर छगू खँ दु नि, झी उदाय् समुदाय दुने छम्ह व्यक्तित्व दीपक तुलाधर धाइम्ह नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान धकाः गुगु वय्‌कलं न्ह्याकाच्वंगु दु। इके बारे छिं स्यू कि मस्यू, स्यू खःसा छिं वय्‌कःयात छु धाइ? वय्‌कःया ज्या ला तसकं बांलाः, जिं स्यू। वय्‌कःया ज्या ला बांलाः, मखु ला, फुथाय् फुथाय् तक वनाः वय्‌कलं यानाच्वनाच्वंगु दु। आः छकः त्रिशूली वनेत वनाः नं याः वंगु दु, मखु ला, अबलय् जि नं नापं वनागु। अन ग्वलि नं नेवाःत दु, अन स्कुल स्कुलय् वनाः चाहिँ थथे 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 धाल। अन च्वंपिं दक्व लय्‌तायाः ज्यू ज्यू धयाहल। लिपा याः मयाः मस्यू का। हानं झीसं छगू छु दु धाःसा धइ जक वइ, याः ला कि मयाः धकाः हानं हानं दोहोरे यानाः स्वःगु चलन मरु का। अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् भचा थाकु खः सुरु यायेत, मखु ला, जुल ला ला अःपुइ हे खः। छकः छकः स्वःने माःथें च्वं का। जिं स्वयेबलय् दीपकं ला यानाच्वंगु दु, जिं स्यू व खँ। अवश्य नं, छिनाप खँ ल्हायेगु ला यक्व हे मन दुगु खः, तर ई नं भाय् मलाये धुंकूगु संकेत जितः बियाच्वंगु थुगुलिं चाहिँ थ्व उदाय् समाजं चाहिँ बुधबार पतिकं थ्व गुकथं चाहिँ सञ्चारया ख्यलय् उदाय्‌तय्‌त न्ह्यब्वयेमाः धकाः चाहिँ उदाय् सः धकाः ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वःया बारे छिं स्यू कि मस्यू, थ्व ज्याझ्वः छिं न्यना कि मन्यना, मखु ला, थ्व ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ छु दु, थ्व ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ छु दु, थ्व ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ छु दु, ज्याझ्वः गथे ताः, थुकिया बारे छकः कनादिसँ। ज्याझ्वः ला तसकं बांलाः, जिं न्हिं न्हिं ला मन्यना, मखु ला, वः ला न्हिं न्हिं वः, न्हिं न्हिं मन्यना, तर न्यनेबलय् चाहिँ ठ्याक्क चाय्‌क चाय्‌कं वनाः चाहिँ व ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु टाइम जुल ला जिं पूरा स्वया का। अले गबलें दिं नं मलाये। तर व ज्याझ्वः चाहिँ कन्टिन्यू न्ह्याकाच्वनेमाः का। न्ह्याकाच्वनेमाः, गुलि तक व न्ह्यात, उलि तक यक्वस्यां न्यने खनी, मस्यूपिन्सं नं सिया वइ, मखु ला, व न्ह्याकाच्वनेमाः। अले थुकियात चाहिँ अझ बांलाक, अझ ई अप्वः कयाः न्ह्याके फःसा झन हे बांलाइ थें च्वं। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थःगु मू ई उदाय् सःयात बियादियाः छिं थःगु नेपाल भाषाय् यानाच्वंगु छुं भतिचा खँ जिमित इनादिल। यक्व यक्व सुभाय् दु छित। का छिकपिन्त नं सुभाय् का। जिं स्यू कुताकु कना, सुयातं छुं थ्व खँ, जिगु खँ चाहिँ असर लाःसा द माफ यानाबी धइगु जिं भलसा कया का। यक्व यक्व सुभाय् दु छित। सुभाय् का छिकपिन्त नं। अवश्य नं वय्‌कः नाप जूगु खँल्हाबल्हा न्यने धुंकाः वय्‌कलं गु त्याग, तपस्या नेपाल भाषाया निंतिं यानादिल। वय्‌कः जीवन काछि वय्‌कलं गु थुकथं ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। वय्‌कलं थुकथं हे भावी दिनय् नं थःगु पलाः न्ह्याकी धइगु आशा भलसा जिं कयाच्वना। वय्‌कलं यानादीगु कुतःयात झीसं मनंनिसें हे नमन यासें वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें ज्याझ्वःया लिपांगु इलय् थ्यनेधुंकल। हानं छकः जिं वयाच्वंगु थुगु मोहनी नखःया यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वना। छिकपिन्सं मोहनी नखः झःझः धाय्‌क हनादिसँ, बांलाक हनादिसँ, प्वासि पहः मवय्‌क थुगु मोहनी नखः हनादिसँ धइगु सन्देश छिकपिन्त त्वःतुसें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् थुकथं हे उदाय् सः ज्याझ्वः ज्वना वयेगु बचं बी। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। हिरो बाइक, नेपाल जेनरल मार्केटिङ। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। जेम्स प्लास्टिक, पीके स्टोर्स, प्रणय काजी कसाः। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। Modern Newah English School, Deepak Ratna Tuladhar. मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। नमुना टेलर्स, बेनु शोभा तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। तुलाधर एक्सपोर्ट ट्रेड, पश्मिना क्याप, सञ्जीव तुलाधर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा। टक्सार पिको खोला हाइड्रो पावर, पञ्चवीर सिंह तुलाधर व नारायण बल्लभ पन्त। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। मोहनी नखः झःझः धाःथें छिकपिनिगु जीवन नं झःझः धायेमा।